मम्मी क्यों नहीं दे रहा? मैं तो टूट गई। के मारे हैं उरे? लाठी। लाठी मारी है? हाँ, लाठी। और कड़े कड़े चोट है? या। पूरा? और मेरा डंडा मारा था, फिर लील आ गया। और कड़े लाग रही? या लाग रही, या लाग रही, या लाग रही। ताई, कितने दिन तक करे मारपीट? मारपीट बेटा, महीना तो भी ऊपर हो गया। क्यां तै मारे है? ओ, इनते पूछ ले, मैं तो कुछ ना इनका पोया खांदी, ना मैंने किन्ने दे रखा, मेरा ढूंढ में देख ले, कुछ नहीं, कोठड़ा में पड़ी सूं मैं तो। आड़े को, आड़े को दुख है सर, घणे दुख है आड़े को भी। चुप हो जा। रह को जाता बेटे, मेरे पेट के कोई काम नहीं सुना। कोई बात नहीं। उम्र कितनी है अम्मा? 85-86 साल की है री जो। मतलब मरती भी कोनी। बेटी, मेरे कहते वो गुस्सा दे देता मैं। ना, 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 न्यू ना कहो आप। ना। चुप हो जाओ। हाय। मेरी बाट देखो थे। हाँ, तेरी बाट देखूं थी मैं। खूब देखूं थी तेरी बाट, इंदी। मैं फिलहाल लोकेशन की बात करूँ तो गाम बोबुआ में हूँ और बोबुआ गाम में तै कल सांझ ने एक जो है कॉल आवे है और जैसा म्हारे ती बताया गया, जैसा फोन पर बताया गया कि एक दादी हैं जिनकी उम्र तकरीबन 85-86 साल है और उनती जो है उनके परिवार, उनके बेटे बहू ने बहुत ज्यादा मारया है। ये फिलहाल शायद घर यो है और दादी जो है बैठी है, एक बार बात कर ल्यां भी आखिर मामला के है। और नीचे और बैठी है दादी, मन्ने तो दिखे ज्यादा ही। के हो गया दादी? के होया? डट्या कोन जांदा। के हो गया? डट्या कोन जांदा। डट्या कोन जांदा? के होया? बात तो बता दे, फोन आया था कल, के बात है? मेरे मारे। किसने मारे हैं? बहू ने। अच्छा। अरे साग चीरूं थी। हाँ। और मैं पापड़ी खिंड गई। हाँ। वो मैं ठाई कोन, वो छोड़ने सामर दीनी। हाँ। फिर मतलब रांड ने बेलुआ में कोन चीरा गया। अच्छा। मैं बोली, मैं ठा दूंगी। बस इतनी कंधे के दिन बोल के लड़ी बात ना सोचती, मैं तो गट्टी में अंगूठा दे दूंगी। डंडे डंडे जुट गई, मेरा चोट देख लो। दिखाओ, ये डंडे मारे हैं ये? हाँ, डंडे मारे हैं। इतने नील ये डंडा के पड़ रहे हैं? इतने डंडे नील के, ये देखो, आप देखो। ओहो। और छाती देख लो, गोडे देख लो मेरे। तो कितने बेटे हैं? बेटे तो मेरे तो कोई नहीं बेटे। मेरा बेटा कोन, बेटा कसम के से तीन। अच्छा। एक मर गया। अच्छा। और दो सैं। मतलब समझी कोनी मैं। मेरा पेट कोनी पाट्या। अच्छा। तो ताऊ का दो सैं। अच्छा। और दूसरा ब्याह करवा लिया था ताऊ? हाँ। हाँ। और उसके सैं तीन। अच्छा। और मेरा पेट कोन पाट्या, मेरे को छोरी, इनको छोरा। अच्छा। और उसके सैं तीन। हाँ। कुण सा रोटी कोन देंदा मेरे, देख ले, मैं तो मेरे सेर दाले ल्याऊं सूं, खा ल्यूं सूं। और फिर मारे इतना क्यां तै मारया है? क्यां तै, न्यू बोले, अब तो म्हारे पैरे भरोसे, मैं क्यां के पैरे भरोसे, न्यू कहा म्हारे तो बस बुरा नहीं कौन आवेगा। इब कड़े जा रहे हैं? वो खेत में जा रही है। खेत में जा रहे हैं? हाँ। फोन आपने करया था मेरे लवे? हाँ, मन्ने करया था। आपने करया था? हाँ, मन्ने करया था। भी कल शाम ने फोन आया था, लेकिन किसी वजह तै जिस तरह अंधेरा ज्यादा हो गया था, लेट ज्यादा हो गए थे, तो मैं आ नहीं पाई। मन्ने करया था, फोन करवाया था, मन्ने किसी पर नंबर ले लिया तेरा। अच्छा। और फिर मन्ने तेरे पर फोन करवा दिया। अच्छा। और उसी बता दिया था, बोले, "सेवा छोरी आपको कर देगी।" अच्छा, तो फिर इतना मारा पीटा आपने, कोई पुलिस बुलाई के किमें? हाँ, और पुलिस बुलाई थी, पुलिस ने कुछ नहीं, बड़ा बेटा मैं, बिचला बेटा मैं छोड़ गया। हाँ। फिर वो बहू ने बोली, अक मन्ने कोई ऐसा तो हम ले कोन रहे, ऐसा तो ले रही या। हाँ। ढूंढ या ले रही। बोले के हम तन्ने क्यूकर रखांगे? अच्छा, मतलब हिस्सा मिलेगा जद रखेंगे, हैं? हाँ, बोले के हिस्सा मिलेगा, मतलब हम तो जो ही रखांगे, नहीं कोनी रखां। अच्छा। फिर मैं भाई मन्ने छोड़्या, चल्या, मेरे बच्चे कोनी, दूर घर पड़े था। उम्र कितनी है दादी? उम्र मेरी 86 साल की होगी बेटी। जमा भी, मतलब इंसानियत ने खत्म कर दी। 86 साल की अम्मा देख लो, और बेटे बहू ने, बेटे ने भी मारे। ना, बेटा मर गया, बेटा कोनी, बेटा बहू ने मारे से। उस बहू ने मारे। हाँ, बहू ने मारे से। ताई, आस पड़ोस वाले आ रहे थे उस टाइम जिसके आप आए थे, गाम जुट गया था। छुटाई कोनी किसी ने? किसी ने नहीं छुटाई, है कि यो छोरा बीच में फंसा था। अच्छा। मतलब इतना क्यों, ये के काटेंगे के आप, मतलब? मन्ने के बेरा बेटी के काटेंगे। यो इब घर है, यो किसका नाम है? यो नाम में तो ब्याही आई थी, मन्ने तो नाम का बेरा नहीं, चढ़ाया मन्ने से, गाम में चकड़िया पूछ लो तू। इब के बात है, इब मान लो सिर्फ ये नुए वो कर दी रहा है, ये आज मारा है या पहले भी ऐसे? पहले भी कर लिया। पहले भी मारा है? पहले भी कर लिया, तीसरा करया सही में। मेरा फोन था, वो लैटरिन में गेर दिया। भाई, ये हालात हैं, ये देखो, ये शायद पैर पे भी लाग रही है। हाँ, लाग रही है। और ये नील देख लो, ये बहू के काम है। अच्छा, पड़ोसी जो, मतलब, उस टाइम में बस ये जो खड़े हैं भाई, ये आए थे। पूछ सके से। के बात भाई, मतलब? टाइम पे माया नहीं, उस टाइम पे लगा लो या मुंह कर रखा था इसका। हाँ। मार के तेरे मने फिर माँ बे देख, मने माँ बे ताई एक तो, क्योंकि लोग तो सारे इकट्ठे होए रहे थे भी। तो इनने के नाम है, महल तो चुप हो जाए यार, जो उसी की बहू थी उसने कह दिया, माँ देख गाली गलौज चो तो अलग बात से। भाई मारने का तो तेरा हक कोनी बनता, माँ मारने तो देवा कोनी। फिर वह बस एक दो और थे, उसकी बेबे बाबे थी, वह भी फिर मेरे ऊपर टूट कर पड़ी। अच्छा, इब कड़ जा रही है बेबे और वे सारे? बेरा कोनी को खेत खाता में जा रही होगी। मन तो जिस तरह हूँ तो मारे परिवार में पड़ा है यार, अच्छा। लेकिन हूँ तो लंबा पड़ जे हुआ है बात जमा तो वो कोनी। नहीं, फिर या देखो भी या उम्र है, 86 साल बुढ़िया की उम्र है, और मतलब इस उम्र में बहू का मारना, मतलब फिर एक बात तो या तो गलत मान तो सर पहला ही कहो भाई गलत काम, भाई माम ने तो कह दिया था, मैं भाई यू तेरा गलत है। 112 बुलाई गई थी तो 112 वाले भी नुए चले गए। 112 वाले वो जो छोटा लड़का नहीं, उसने बोले भाई तो रख ले भी बोले इतना। हाँ। तो उसका तो रब्बा हुआ है बात, ओड़े जाके इसकी के बात हुई, देख माम ने तो उस और बात या हुई थी। अकौन बोला कैसा तो ले रही या। आ ढूंढ उसका, ढूंढ उसका तेरा ढूंढो, और ऐसा वा ले रही। बोला हमें बिना ऐसा क्यों कर रखा मैं? अच्छा। बस यो जवाब दिया था और कोई जवाब नहीं दिया। फिर वे भी न्यू बोले, चली जा भी, ओड़े चली ना, जा। नो, वो फिर मन नो कहा से, मैं कोई नहीं तारा, ऐसा दे रहा तो ऐसा मैं ओड़े कौन ले रही, मन ओड़े छोड़ जाओगी और के, फिर वो मन ओड़े छोड़ दिया। दादा कितने साल पहले जा लिया? दादा से। वो तो अलग है जी। वो न्यारा से दूसरी में से। अच्छा। मान लो, मारा एक ताऊ पहला गुजर गया था नी, पहला जो छोटी उम्र में गुजर गया था, लगा ले मारा एक ताऊ, तो वो उसका लगा ले, उसके गला लगा दी थी बात, जो मारी ताई थी, और वो ओड़े उसमें रहा छोटा लगा। और या भी तो ब्याह के लिए आए होंगे इस या फिर या अलग रहा, कदे की रहा जी, या तो पहला तो जितना अलग रहा करती, तो वो फिर, अच्छा, फिर ये इसने मकान मकून खुद का बनाया करना है, क्योंकि या इसलिए तो ये एक कमरा दे रखा है, बाकी वो सारा लगा ले, वो बहुए भरता है। बहू भरता है, बनाए इन्ना मकान। हाँ, बनाया, सारा मकान इसने बनाया है जी। अच्छा। नून चाहे हुआ है, बस अच्छा सारा काम मैं पूछ लो, मकान इसने बनाया है। नू नहीं कहना चाहिए, मकान इसने खुद ने बना रखा है। खुद ने मकान बनाया और हाँ। मतलब पेट का जाया भी नहीं है, जिस तरह भी वो हाँ, दिरानी का लगा ले, हाँ। दिरानी का राख रही है। हाँ, दिरानी का। जो बेटा है वो गुजर लिया। जो लगा ले मारा था, इसका नाम का तो है कोनी। हाँ। और जो बेटा लगा ले मारा भाई था नहीं बड़ा, वो एक्सीडेंट में गुजर गया था। अच्छा। लगा ले वो रहा तो उस टाइम तो उरे कर दे हुए, तो वो एक्सीडेंट में गुजर गया था मान लो। अच्छा। और फिर के नाम है, वो बालक उरे रहा है। अच्छा। हाँ। बहू भी और बालक भी हाँ, उरे बालक भी उरे रहा। कितने कितने साल के बालक है? एक तो यूए लड़का जी उसका। अच्छा। और लड़की है वो लड़की आई, बड़ी थी, आड़े कांड दो बच्चे हैं। हाँ, दो बच्चे। बेटा, फोन फान ले रही है आपकी मम्मी? एक बार फोन मिलाइयो। तो मतलब देखो, ये दादी ने ती जो है इतना मारा गया है, आप थे कोनी उस टाइम पे? ना। कौन थे? तो अभी आपने मतलब कहा नहीं मम्मी की आने के बाद में भी ये की हालात करे हैं दादी के? नहीं कहा? मुझे पता ही नहीं। अच्छा, अब तो पता चल गया होगा, जैसे आपने देखा, ये चोटें भी देखी होंगी। सिस्टर भी है आपकी? तो ये हालात है। एक वो महिला जिसने, जो शादी करके इस घर में आवे है और उसके बच्चे नहीं होंदे, उसके बाद जो है, उसी के, यानी कि उसकी जो देवर था या जेठ था, वो उसकी डेथ हो जाए। और इनके हस्बैंड, इनके बच्चे ना होने की वजह से इनका जो हस्बैंड है, वो अपनी देरानी के साथ में रहने लग जाए हैं, इनके दूसरी शादी हो गया है और ये दादी जो है, ये अलग रहने लग गए हैं। अब उन्हीं के बच्चा भी रखने लग रहे थे और बच्चा जो है, वो उनका जो बड़ा बेटा था, उसके सीर में रहा करते। ये मकान इनका खुद का बनाया होया, उसकी जो है डेथ हो जाए। और ये बहू और दो बच्चे हैं उनके, यानी कि पोता पोती है, तो उनने हालात देखो के कर रखे हैं। तो ये कोई साधन वगैरह, कोई किस तरह से उनका वो है, आपकी मम्मी ती बुलाना हो, कहाँ है खेत? खेत में। हैं? नहीं, परली साइड। परली साइड है। आपका खुद का खेत है? अच्छा। तो दादी, पुलिस जो है, आपने कहो भी 112 बुलाई थी और 112 जो है आके चली, उन्हें भी चोट लग गई है? हाँ, लग गई। के मारा है वो? बेरा कोनी बेटी मन्ने, के लग गया सै के नहीं, आपां नै नहीं बेरा। चोट तो देख ली सारी। ईब के कवर है वा? कल भी मारी है? हाँ, कल ही मारी सै। कल मारी है? हाँ, कल मारी सै। इससे पहले कितनी बार मारी है? अच्छी बार मारी सै इस कमरा में। कमरा में रोक के मारा? हाँ, ताला बेड़ दिया। और कोई नहीं आंदा छुटाने? आए थे एक दो, फिर आई लुगाई सै, जमा आई बस। कोई 112 पर कॉल करी थी तो कोई उसके खिलाफ आपने पर्चा पुर्चा दर्ज नहीं करवाया? नहीं, कुछ कोनी दिया मेरे ताई, ना पर्चा दिया, कुछ नहीं दिया। फिर मन्ने आपका न्यू बेरा पट गया था, मन्ने नाम तो धरूं कोनी किसी का भी। आपका न्यू बेरा पट गया था, मैं उन दोनों वो कर सकन, सारी चीज कर दे। अच्छा। फिर मन्ने आपको तो फोन करया। सरपंच का जाणो हो, सरपंच का के नाम है गाम का? ना, चमार सै, कोनी बेरा। नाम कोनी बेरा? हाँ। तो भी फिलहाल 112 भी मौके पर पहुंची थी। 112 के पहुंचने के बाद जो है 112 वाले इनका ही, यानी कि दूसरा बेटा, जो इनकी दिरानी थी या जिठानी थी, उन्हीं के दूसरे बेटा के घर छोड़ जाए हैं। और वहाँ इनती कहा जावे कि भी तन्ने जो है अपना हिस्सा तो यहाँ दे रखा है, यानी कि जो विधवा बहू है इनकी, उस ताई दे रखा है, भी हम तन्ने कुकर राख लेंगे। वहाँ तो जो है दोबारा आ जाए। इब रात ना कोई बात हुई है? ना, कोनी हुई बेटी। अच्छा। मोर बीगी मेरी बेबे सै एक और। हाँ। रात नै ओड़ बीगी, वारी आई सूं फिर। अच्छा। जल्दी बीगी बेटी। पहले कितनी बार मारी है? अच्छी बार मारी सै। न्यू कोई से किसे बात पर मार दे? ना, फिर किसी नै बेरा कोन था, भीतरे मारे गई। फिर कौन कौन मारा है? हाँ? कौन कौन मारा है? सलाह तो सै दो तीन ना की देख, और मार सै या एकली। अच्छा। सलाह दो तीन ना की। अच्छा। एक तो इसकी बेबे सै इसका माँ, एक इसका बणोइया सै इसका माँ, एक बेबे, एक बणोइया कोनी। अच्छा। मैं चाहे हो, फिर मेरे भीतर में कोनी। ये दूसरे बेटा बहू कड़ै रवा है, जिनका आपका छोड़ के आए थे आप ते? वो और रवा सै। पर ना है घर? हाँ, हाँ। ये ब्याह के को वह घर ते लिकड़ जा के बात न्यू कह सै के रहण कोनी दूं। अच्छा। और मैं न्यू कहूं सूं, इस घर में मैं रहूंगी, घर मेरा चुनाव का सै। ये हालात हैं भाई। इब 86 साल की अम्मा जाओ तो जाओ कड़ै, मेरे तो या नहीं समझ में आने लग रही। सरपंच जो है मौके के, उनके पास भी चलांगे, उनती पता है या नहीं, उनते बात करने की कोशिश करांगे। और खेत भाई कड़े सी हैं थारे, चलेगा खेत में? हैं? गाड़ी में बिठा ले चलना तने। कितनी दूर है? उरे बुला ले, घर आ जाएगी। और खेत में एक की चार लावेगी। छोरी पर फोन सै। कोई और किसी का फोन हो, अड़ोसी पड़ोसी कोई लेके जा रहे हो, उसका फोन पर मिला ले। हाँ, फिर उसका मिला ले। भी इस बारे में सरपंच से भी बात करांगे, क्योंकि अम्मा जो है कम से कम तीन चार बार मार ली। हाँ, तीन बार हाथ कर लिया। और इसे नहीं हाँ, न्यू करो सै। डंडे मारे हैं? हाँ, डंडे मारे सै। कौन सा कमरा में? पूरा ही मारी इस कमरा में। ये तो सारे इसके सै ताले बेड़ के खेत में जाऊँ इसके तो। अच्छा। मैं तो इस कमरा में रहा करूँ। अच्छा, आज जो है, छुट्टी है तो पोता पोती घर है, जद खुले हैं? हाँ, ये तो इब आए सैं, हाँ, जहाँ तक से। अच्छा। और रोटी पानी आप? आप बनाऊँ सूं। आप पे बनाओ रोटी पानी? और कौन देवे मन्ने रोटी? बहू कोन देंदी? ना, कोन देंदी। खुद बनाओ और खुद खाओ। पाणी भी कोन देवे, पाणी भी ताला लागे सै। अच्छा। हाँ, हाँ। देख सको सो, पाणी भी भीतर ताला, कुआड़ खोल के देख लो, कंडे में इसके भीतर धरे सै पीण का पाणी। भी सरपंच तै बात करांगे इस बारे में, और जो बहू है इन्हीं की, जिस पर आरोप जो है माँ लगाण लग रही है, दादी लगाण लग रही है, देखो भी ये झूठ नहीं बोल सकते। ये देखो नील कुकर पड़ रहे हैं, ये देख लो आप, देख लो। और ये देखो, ये उर खोए पे भी बहुत ज्यादा चोटें लग रही है, और अंदर भी हैं जो मतलब दिखा भी नहीं सकते, मन्ने देखी हैं वे चोटें। ये देखो, हाथ भी नहीं लगा।